रामैया के जय, केशव कुमार के जय, बोलो कांग्रेस पार्टी के जय, रामत खान के जय। ಕೊಟ್ಟಿಲ್ಲ ಅಂದ್ರೆ ಏನ್ ಹೇಳ್ತೀರಾ ಸರ್? ಕೊಟ್ಟಿಲ್ಲ ಅಂದ್ರೆ ನಾವು ತಿರ್ಗಾ ಧರಣೆ ಮಾಡ್ತೀವಿ. ವಿಧಾನಸೌಧ ಹತ್ರ ಹೋಗಿ ತುಂಬಾ 5,000 ಜನ ಜೊತೆ ಹೋಗಿ ಧರಣೆ ಮಾಡೋದು. ಇಡೀ ರಾಜ್ಯದಲ್ಲಿ ಧರಣೆ ಮಾಡ್ತೀವಿ. ರಾಜ್ಯದಲ್ಲಿ ನಾವು ಮುಸಲ್ಮಾನರು ಬಂದು 88% ವೋಟಿಂಗ್ ನಾವು ಪೂರ್ತಿ ವೋಟಿಂಗು ಕಾಂಗ್ರೆಸ್ಗೆ ಕೊಟ್ಟಿದ್ದೀವಿ ಅಂದರೆ ಅದಕ್ಕೆ ಕಾರಣ ಯಾರಂದರೆ ನಮ್ಮ ಉಲಮಾಯದ್ದೀನು, ಅದು ಬಿಟ್ಟರೆ ನಮ್ಮ ಜಮೀರ್ ಅಹಮದ್ ಖಾನ್ ಸಾಹೇಬರು ಅವರು 105 ಕಾನ್ಸ್ಟಿಟ್ಯೂನ್ಸಿಯಲ್ಲಿ ಹಗಲು ರಾತ್ರಿ ದುಡ್ದಿದ್ದಾರೆ. ಜನರ ಕೈ ಹಿಡಿದು ಕಾಲು ಹಿಡಿದು ಅವ್ರಿಗೆ ಭಿಕ್ಷೆ ಬೇಡಿ ಓಟನ್ನು ತಂದಿದ್ದಾರೆ ಈ ಪಾರ್ಟಿಗೆ. ಈ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಾರ್ಟಿ ಇವತ್ತೇನು ಆಕಾಶಕ್ಕೆ ಏರಿದೆಯೋ ಅದಕ್ಕೆ ಎಲ್ಲೋ ಒಂದು ನಮ್ಮ ಜಮೀರ್ ಅಣ್ಣನ ಕೈ ಇದೆ ಅಂತ ನಮಗೆ ನಮ್ಮ ಮನಸ್ಸಲ್ಲಿದೆ. ಅದಕ್ಕೆ ನಾವೆಲ್ಲ ಮುಸಲ್ಮಾನ್ ಮುಖಂಡರು ಎಲ್ಲ ಸೇರಿ ನಾವೇನು ಚಾಮರಾಜಪೇಟೆನವರಲ್ಲ ಸಬ್ಸೆ ಪಹಲೆ ಎಲ್ಲಕ್ಕಿಂತ ಮುಂಚೆ ಕರ್ನಾಟಕ ಎಲ್ಲ ಹಿಂದೂ ಮುಸಲ್ಮಾನ್ ಎಲ್ಲ ಜನತೆಗೆ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಬಂದು ಅಭಿನಂದನೆ ಹೇಳುತ್ತೆ. ಇನ್ನೊಂದು ಏನಂದರೆ ಅಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಖುಷಿಯಾಗಿರೋದು ಏನಂದರೆ ಮತ್ತೆ ಎಲ್ಲ ನಮ್ಮ ಮುಸ್ಲಿಂ ಕಮ್ಯುನಿಟಿ ಬಂದು ಈ ಸಲ ಎಲ್ಲ ಯುನೈಟ್ ಆಗಿ ಎಲ್ಲ ಒಗ್ಗಟ್ಟಾಗಿ ವೋಟಿಂಗ್ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. 88% ನಾವು ಎಲ್ಲ ಸೇರಿ ಮುಸ್ಲಿಮರು ನಾವೆಲ್ಲ ಒಂದಾಗಿರೋದಕ್ಕೆ ಇವತ್ತು ನಮಗೆ ಹೆಮ್ಮೆ ಆಗ್ತಾಯಿದೆ. 88% ಎಲ್ಲ ನಾವು ಒಗ್ಗಟ್ಟಾಗಿ ಮುಂದೆ ಪಾರ್ಟಿಗೆ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಾರ್ಟಿಗೆ ವೋಟ್ ಮಾಡಿದ್ದೀವಿ ಎಲ್ಲ ಸೇರಿ. ತುಂಬ ಒಂದು ಖುಷಿ ಆದ ಆಮೇಲೆ ಈ ಪ್ರೊಟೆಸ್ಟ್ ಮಾಡೋದು ಮೇನ್ ಮುಖ್ಯ ಕಾರಣ ಏನಂದರೆ ಸೇಮ್ ಇದು ಉರ್ದು ಮೇಲೆ ಬೋಲೋಕೋಸ್ಕರನೇ ಸಬ್ಸೆ ಬಡ ಮಕ್ಸದ ಮಾಡೋಕ್ಕೆ ಅಮ್ಮರಿದ್ದು ಹೋಮ್ಗೆ ರೈಬರ್ ಅಮ್ಮರಿದ್ದು ಹೋಮ್ಗೆ ಲೀಡರ್ ಬಿ ಜೆ ಡಿ ಅಹಮದ್ ಖಾನ್ ಸಾಹ್ ಒಂದು ಮೂರು ಡೆಪ್ಯೂಟಿ ಸಿ ಎಮ್ ತ ಪೋಸ್ಟ್ ಅಮ್ಮರೆ ಕರ್ನಾಟಕಕ್ಕೆ ಶಾನ್ ಅಮ್ಮರೆ ಮಲ್ಲಿಕಾರ್ಜುನ್ ಖರ್ಗೆ ಸಾಬ್ ಅಮ್ಮರೆ ಸೋನಿಯಾ ಗಾಂಧಿ ಅಮ್ಮರೆ ರಾಹುಲ್ ಗಾಂಧಿ ಸಾಬ್ ಅವ್ರ ಪ್ರಿಯಾಂಕಾ ಗಾಂಧಿ ಸಬ್ಸೆ ಅಮೆ ರಿಕ್ವೆಸ್ಟ್ ಇದೀನಿ ಅವ್ರ ಡಿಮ್ಯಾಂಡ್ ಮರಿಬೇಕು ಓಕೆ ಅಮ್ಮರೆ ಬಿ ಜೆ ಡಿ ಸಮೀರ್ ಅಹಮದ್ ಖಾನ್ ಸಾಬ್ ಡೆಪ್ಟಿ ಸಿ ಎಮ್ ತ ಪೋಸ್ಟ್ ಬಿಜೆಪಿ ಸಮೀರ್ ಅಹಮದ್ ಖಾನ್ ಕುಚ್ ಕ್ಯೂ ದೇನಾ ಸರ್ ಕ್ಯೂ ನೀ ದೇನಾ ಹೇ ಬೋಲ್ ಸರ್ ಇತ್ನಿ ಮೆಹನತ್ ಸಿದ್ದರಾಮಯ್ಯ ಸಾಹಬ್ ಕಿ ಹೈ ಇತ್ನಿ ಮೆಹನತ್ ಡಿ ಕೆ ಶಿವಕುಮಾರ್ ಸಾಹಬ್ ಕಿ ಹೈ ಅಲ್ಹಮ್ದುಲಿಲ್ಲಾ ಉತ್ತೀಸ್ ಮೆಹನತ್ ಹಮಾರೆ ಬಿಜೆ ಜಮೀರ್ ಅಹಮದ್ ಖಾನ್ ಸಾಹಬ್ ಕಿ ಕಿ ಭಿ ಹೈ ಯ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಾರ್ಟಿ ಊಂಚಾಯಿ ಪಾಚು ಪಂಚೆಂಗೆ ಇಸ್ಕಾ ಶ್ರೇಯ ಜಮೀರ್ ಅಹಮದ್ ಸಾಹಬ್ ಕಾ ಭಿ ಜಾತಾ ಹೈ ಮತ್ತು ಸಬ್ಸೆ ಪಹಲೆ ತೊ ಹಮಾರೆ ಓಮೆ ಮಿಲ್ಲತ್ ಕೆ ಉಲಮಾ ಉಲಮಾ ಇಕ್ರಾಮ್ ಕಾ ಮುಸ್ಲಿಯಾ उसके बाद हमारी कौम का हमारे माँ बहनों का हमारे भाइयों का जो भी पूरे मिलकर 88% जो वोट लाख वोट डाली उनका शुक्रिया अदा करती हूँ. उसके बाद अगर कोई हमारी कौम का लीडर मेहनत पड़े इसके पीछे करते हैं तो बीजेपी जमीर अहमद खान साहब दिन रात एक कर को पूरे स्टेट में कैनवासिंग कर को उन्हों पूरे हर जगह उन्होंने स्टार कैंपेनर बन को हर जगह फिर को उन्होंने मैं के पास हाथ जोड़ को पैर पड़ को उनके भीख मंगो यहाँ तक के भीख भी मंगो उन्होंने वोट को हमारे कांग्रेस में कन्वर्ट करें. खुद मेहनत उनकी है कौम का चेहरा होना हमारे कौम का चेहरा होना हमारे कौम के लीडर होना उनको नीचे किसे सलीम अहमद साहब का भी नाम आ रहा है. कौन से सलीम अहमद कौन सलीम अहमद कौन सलीम अहमद खान देश में जमीर अहमद खान कर उनको पूरे कर्नाटक के कोने कोने में 5 साल के बच्चे को जाकर विजिट जमीर अहमद खान कौन कर तो वह कर्नाटक का शेयर करके बोलता है. ये परेशानी है. ये डिफरेंस सलीम अहमद में भी जमीर अहमद का में ये डिफरेंस है. हमें सलीम अहमद को दोनों को और को नहीं बोल रहे उन्होंने भी हमारा कौम के लीडर है लेकिन
अगर हमारे कौम की जब बात आचे, कौम के लीडरान की जब बात आचे, तो सबसे पहला नाम जो आता है वो विजिट जमीर अहमद खान साहब, जो सलीम अहमद खान साहब, सलीम अहमद खान साहब का जो थी मैं बात कर रही हूँ, पहुंचाने का गरीबान को काम करे। ये टेम्पो कांग्रेस है हमारे सलीम अहमद साहब को और दूसरे अब जीतने के बाद कांग्रेस पार्टी को मेहनत कर को सब आगे लाने के बाद दे हमने डिप्टी सीएम होना अगर को पूछ रही ये पूछ रही तो बम्मा असली हकदार है को इसके जमीर अहमद खान साहब। और हमें क्या अभी भीख नहीं मंग रही, हमें भीख नहीं मंग रही, हमें डिमांड कर रही सो, ये हमारा हक ही है, हमारा हक मंग रही है जमीर अहमद खान साहब को। ये क्या भी पॉलिटिकल इशू नहीं है, इन्हें कौन भी पॉलिटिकल लगने न हो या कोई से कौन भी पॉलिटिशियन नहीं है, इसमें देख लो इन्हें पूरे हमारे कौम के लीडर है, इन्हों कौम के हमारे मोहल्ले के, हमें मैं भी चामराजपेट से नहीं हूँ, मैं भी चामराजपेट से, मैं विजयनगर क्षेत्र से, विजयनगर क्षेत्र से मैं हूँ, हमारे क्या भी मतलब से भी आको नहीं है, हमें हमारे हमारे जमीर अहमद खान साहब को हमें डिप्टी सीएम के चेहरे में देखना चाहते हैं, देखना चाहते हैं अगर डिप्टी सीएम नहीं विजयनगर और गंदे।